मो प्रिय माने प्रभु जीशुଙ୍କ नामरे मो अभिनंदन ज्ञापन करूछि। कौन आपण केबे निराश होइछंती? निराशर जीवन बिताउछंती? निराश विभिन्न प्रकारर रही थाए। शरीर सकाश मध्य निराश होइथंती। किछि लोक माने शरीर रे मन रे बहुत उदास एवं निराश भावे जीवन बिताउछंती। बल नाही। डाक्तरंको पाखो गले डाक्तर आज्ञा कहंती आपणक शरीर बहुत दुर्बल हो जाइछि, आपण बहुत उदास सहित बंचुछंती, आपणक शरीर रे रक्तर अभाव रहिछि, एणु उत्तम खाद्य खाइबाको हबो एवं प्रतिदिन आपणको जोंठारे बहुत सुंदर ऑक्सीजन मिलिथाए, अम्लजान जोंठारे आपण पाई परिबे सही परि स्थान मानकु प्रतिदिन जातु। एणु डाक्तर एही प्रकार परामर्श आम मानकु दी थांदी। एपरि जदि आम्हे माने करिबा शरीर रे बल आम्हे माने पाई परिबा, एहा शारीरिक बल निमंते। आपण माने शरीर रे दुर्बल हेले कोन करंती? उत्तम भोजन नियंती, सेथिरे बल प्राप्त होंती ना। मनुष्यर सबुठार बड़ दुर्बलता कौन अटे? मनर निराश अटे। मनरे एक व्यक्ति निराश हो गले समस्त बल निराश हो जाए। सर्वदा वाक्य पढ़ी पारिबा नहीं, प्रार्थना करि पारिबा नहीं, एवं सर्वदा प्रभु को आमे माने धन्यवाद स्तुति करि पारिबा नहीं, एवं जो दायित्व भार आम मानक उपरे रही होछि आमे माने ताहा करि पारिबा नहीं। उदास रे रहिले मन निराश थिले अलगा लोक मानकर अन्य मानकर कथा सुनिले बहुत राग आस्ताए, हाँ कि नहीं? स्वामीर कथा सुनिले स्त्री बहुत रागी जाए। एही राग हेबार पछर कारण को आमे माने परीक्षा करिबा दरकार। आपण मध्य एपरि देखिथिबे, आपण जीवन रे एही परि अवस्था दी जाइथिबे। जदि मन उदास होई जाए तेबे आम्हा मानको कोन करिबाकू हबो? आज मध्य आपण कहउछंती मु बहुत निराश, बहुत उदास रे जीवन यापन करूछि, कौनसी काम कार्य करिबा पई मोर मन आउ लागु नाही, मते एहीपरि जीवन यापन करिबाकू पड़ुछि। एपरि लोकमानंको जिसाय 40:29 रे लिखा जाए, से क्लांत लोक को शक्ति दियंती ओ बलहीन लोकर बल बढ़ाई दियंती। जेबे शरीर रे आम्ह मानकू बल न थाए, भल खाइले बल आम्ह मानकू मिली थाए, किंतु मन रे जदि आम्ह मानकर बल चली जाए, आम्ह माने जदि उदास हवा सेथि निमंते कौन करिबा? परमेश्वर पाखरे औषध अछि। प्रभु जीशु आम मानक वैद्य अटंती। से आम मानक मनर निराश को दूर करती, बलहीन मानक से बल दियंती। अब्राहम को परमेश्वर प्रतिज्ञा करथिले, आम्भे तुम्भर संतान को वृद्धि करिबा। अब्राहम को 75 वर्ष जाए कौन से संतान नथिला, किंतु से धर्माचरण करी सिद्ध हो बोली परमेश्वर तांकु कहिले। पुणी से तांकु कहिले, तुमे अपना देश ज्ञाति कुटुंब छाड़ी अन्य देश को जाओ। प्रभुंको वाक्य अनुसारे से अपना ज्ञाति कुटुंब देश को छाड़ी आसिले, किंतु निराश थिले। बहुत निराश सहित से आसिले। गोटे वर्ष अतिक्रम हला, किछि मध्य होय नाही, से बहुत निराश होइथिबे। एहीपरि आउ गोटे वर्ष, एहीपरि आउ गोटे वर्ष, एहीपरि 5 वर्ष पार हेलाणी, तथापि जीवन रे कौन से आशीर्वाद से देखिले नाही। एहीपरि से चिंता करी करी अपना आशा शून्य अवस्था रे थिले, किंतु तांको जीवन रे कौन से आश्चर्य कर्म हेला नाही, किंतु ईश्वरंको वाक्य अनुसार से अटल हो रहिबाको चेष्टा कले। एक दिन एपरि समय रे परमेश्वर तांको साक्षात करिबाको आसिले। तंबुरे से विश्राम नेवा समय परमेश्वर तांको गति को आसिले एवं अब्राहम को से आह्वान कले। आकाश एवं पृथ्वीर सृष्टिकर्ता परमेश्वर स्वयं सेठाको आसिले एवं से अब्राहम को तांको निकट को से डाकिले। परमेश्वर तांको साहस करिबा पाई एही प्रकार एक प्रतिज्ञार कथा कहले, आम्भे अछु तुम्भे भय करो नाही। प्रभु कहले, आम्भे सर्वशक्तिमान परमेश्वर, किंतु अब्राहम कहउछंती, प्रभु मोर तो संतान ही नाही, मु कोन करिबी? परमेश्वर को कथा एवं अब्राहम को कथार पार्थक्य देखंतु। परमेश्वर कहउछंती, तुम्भको विचलित हेबार कौन से आवश्यकता नहीं, आम्भे सर्वशक्तिमान परमेश्वर।
ପ୍ରଭୁ ଏହା ତାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି। ଅବ୍ରାହମ କହୁଛନ୍ତି, କ'ଣ ଲାଭ ପ୍ରଭୁ, ମୋର ତ ଗୋଟିଏ ବି ସନ୍ତାନ ହିଁ ନାହିଁ। ସେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଜାଣିପାରିଲେ ଅବ୍ରାହମଙ୍କ ମନରେ ସେ ବହୁତ ଉଦାସ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ଆଶା ପୂରଣ ହୋଇନଥାଏ ସେତେବେଳେ ଆମ୍ଭେମାନେ ମନରେ ବହୁତ ଉଦାସ ହୋଇଥାଉ। ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ଏହିପରି ମନେ କରୁଅଛନ୍ତି ନା? ବହୁତ ଆଶା ମୁଁ କରୁଥିଲି, କିନ୍ତୁ ଏ ଯାଏ କିଛି ହୋଇପାରି ନାହିଁ। ଆପଣ ମଧ୍ୟ ଏପରି ଅଛନ୍ତି ନା? ସେତେବେଳେ ପରମେଶ୍ୱର ଅବ୍ରାହମକୁ କହିଲେ, ହେ ଅବ୍ରାହମ, ତୁମ୍ଭେ ଟିକିଏ ବାହାରକୁ ଆସ ଏବଂ ଆସିକି ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ନାଅ। ଅବ୍ରାହମକୁ ପରମେଶ୍ୱର ଏହିପରି କହିଲେ, କ'ଣ ତୁମ୍ଭେ ଆକାଶର ତାରାଗଣକୁ ଗଣିପାରିବ? ତେବେ ଗଣିକି ମୋତେ କୁହ। ଅବ୍ରାହମ ଗଣିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲେ, 1 2 3 4 1 5 100। ଏହିପରି ପ୍ରଭୁ, ହେବ ନାହିଁ ପ୍ରଭୁ। ପ୍ରଭୁ କହିଲେ, ଆକାଶର ତାରା ପରି ତୁମ୍ଭର ସଂଖ୍ୟା ହେବ, ସମୁଦ୍ରର ବାଲି ପରି ତୁମ୍ଭର ହେବ। ତାହା ଏତେ ଅଧିକ ହେବ ଯେ ସଂଖ୍ୟାରେ ଗଣି ହେବ ନାହିଁ। ପରମେଶ୍ୱର ଅବ୍ରାହମଙ୍କ ମନର ଉଦାସ ଜାଣି ସାନ୍ତ୍ୱନା ଦେଲେ, ବଳ ଦେଲେ। ପରମେଶ୍ୱର ଆପଣା ବାକ୍ୟ ଦେଲେ, ବଳ ଦେଲେ। ପୁଣି ତାଙ୍କୁ ସେ ଇସ୍ରାଏଲମାନଙ୍କ ସଂଖ୍ୟା ଟିକେ ଆଜି ଦେଖନ୍ତୁ ତ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ୱରେ ସେମାନେ ବିସ୍ତାର ହୋଇଛନ୍ତି। ଆଜି ସଂଖ୍ୟାରେ ସେମାନେ ବହୁତ ଅଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିଛନ୍ତି। ଆଜି ଯେ କେହି ନିରାଶ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି, ପରମେଶ୍ୱର ଆପଣଙ୍କୁ, ମୋହର ପୁଅ, ମୋହର ଝିଅ, ତୁମ୍ଭେ କ'ଣ ଆଜି ନିରାଶ ସ୍ଥିତିରେ ଅଛ? ନିଶ୍ଚୟ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ତୁମ୍ଭ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ସଫଳ ହେବ। ପରମେଶ୍ୱର ତାହା ସାଧନ କରିବେ। ହୋଇପାରେ ତାହା ଆଜି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ସଫଳ ହେବ, କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର ତାହା ଆପଣା ସମୟରେ ନିଶ୍ଚୟ ତୁମ୍ଭ ଜୀବନରେ ସାଧନ କରିବା ପାଇଁ ସକ୍ଷମ ଅଟନ୍ତି। ପରମେଶ୍ୱର ମୋହର ଜୀବନରେ ଆପଣା ପ୍ରତିଜ୍ଞା ଦେଇ ସେ ମୋତେ ଆହ୍ୱାନ କରିଛନ୍ତି। ଯଦି ତାହା ପୂରଣ ହୋଇନଥାନ୍ତା, ମୁଁ ବହୁତ ନିରାଶ ହୋଇ ଶୋଇପଡ଼ିଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର ଆପଣା ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ମୋ ସହିତ ପ୍ରତିଦିନ କଥା ହେଲେ, ସେ ମୋତେ ଶକ୍ତି ବଳ ଦେଲେ। ପରମେଶ୍ୱର ଏବେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋର ପଥ ପ୍ରଦର୍ଶକ ହୋଇ ଆସୁଅଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ନିରାଶରେ ଅଛନ୍ତି ମୋ ପୁଅ, ମୋ ଝିଅ। ପରମେଶ୍ୱର ଆଜି ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ମୋ ଠାରେ ବଳ ପାଅ। ସେ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଶକ୍ତିଦାତା, ବଳ ଦେବା ଈଶ୍ୱର। ହେ ପ୍ରଭୁ, ତୁମ୍ଭେ ଆପଣା ବାକ୍ୟ ଦ୍ୱାରା ଆମ୍ଭ ସହିତ କଥା ହୋଇଅଛ। ତୁମ୍ଭେ ଏଇ ପୁଅ ଝିଅ ସହିତ କଥା ହୋଇଛ ପ୍ରଭୁ। ଅବ୍ରାହମଙ୍କ ଜୀବନରେ ଯେପରି ତୁମେ ଅଦ୍ଭୁତ କାର୍ଯ୍ୟ କରିଅଛ, ସେପରି ହିଁ ପ୍ରଭୁ ଆଜି ଏମାନଙ୍କ ଜୀବନରେ ଅଦ୍ଭୁତ କାର୍ଯ୍ୟ କର ବୋଲି ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଅଛି। ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିଲି ପିତା, ଆମେନ୍, ଆମେନ୍।